नमस्कार दोस्तों, कुड़ुख एडुकेशन चैनल में आपका स्वागत है। इसी तरह का वीडियो देखने के लिए आप इस चैनल को लाइक, सब्सक्राइब और अपने दोस्तों के पास शेयर कर दीजिएगा। और इस चैनल के माध्यम से मेरे कुछ दोस्तों ने कहा था कि नागपुरी वीडियो एक नंबर वाला डालिए सर, तो इसको भी मैं नागपुरी वीडियो को भी मैं एक नंबरिया क्वेश्चन को इसमें डाल रहा हूँ। और फिर आप लोग का कैसा रिक्वेस्ट रहता है, उसके हिसाब से फिर डालना है या नहीं डालना है, इसके बारे में हम लोग सोचेंगे। तो चलिए, नागपुरी उत्पाद सिपाही में जो 2019 में आया था, उसको देखते हैं हम लोग। एक नंबर में है, एकर सही जवाब देऊ। गाय चरे खेत में, बछरू चरे खेत में, गाय जब हुकारी मारे, सब बछरू पेट में। एकर उत्तर का हो जैते? तो ऑप्शन है रेल, घर, गोहर, पुल। तो पहला केकर हो जाता है आंसर ए, रेल। दूसरा नंबर, कोनो काम कर निरंतरता के कौन काल कहल जायला? ऑप्शन है भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान काल, संभाव्य भविष्य काल। तो एकर उत्तर हो जैते सी, वर्तमान काल। तीसरा नंबर, संज्ञा कर ठावे चाहे बदला में जोन शब्द कर प्रयोग होवेला, ओके कहे कहे ना? तो तीसरे नंबर के उत्तर हो जाता है, ऑप्शन देवल है वचन, सर्वनाम, क्रिया, लिंग। तो तीसरे नंबर के उत्तर हो जाता है बी, क्रिया। चौथा नंबर, एकर में से कौन विशेषण कर भेद नी लगे? ऑप्शन है सर्वनामिक विशेषण, संज्ञावाचक विशेषण, जातिवाचक विशेषण, गुणवाचक विशेषण। तो चौथा नंबर के उत्तर हो जाता है जातिवाचक विशेषण, सी। पांचवा नंबर, झारखंड राज्य में कै गो जिला आहे? ऑप्शन है 24, 26, 25, 27। तो पांचवा नंबर के उत्तर कमेंट में देवा संगी मने। छठा नंबर हम देखा है, लोक साहित्य कर भाग निह के। ऑप्शन है लोकगीत, लोक कथा, बुझवेल, उपन्यास। तो छठा नंबर के उत्तर हो जाता है डी, उपन्यास। सातवां नंबर, परिकथा कैसन मध्य कर कथा है के? तो ऑप्शन है परिकथा, अनुष्ठानिक कथा, मनोरंजन कथा, उपन्यास। तो सातवां नंबर के उत्तर हो जाता है सी, मनोरंजन कथा। आठवां नंबर, नागपुरी कर पहिल कवि मानल जायना? ऑप्शन है राम उचित सिंह, घासी राम, रघुनाथ निवृत्ति, बरजू राम। तो आठवां नंबर के उत्तर हो जाता है सी, रघुनाथ नृपति। नवा नंबर, नागपुरी भाषा कौन लिपि में लिखल मिलेला? ऑप्शन है कैथी, रोमन, देवनागरी, तीनों। तो नवा नंबर के उत्तर का होता है संगी मन, एक में कमेंट कर वहाँ। 10वां नंबर अब देखा है, मंजर भाग टू कर निर्देशन कर है। तो एकर निर्देशन कौन कर है? ऑप्शन है शकुंतला मिश्र और डॉक्टर उमेश नंद तिवारी, बी नंबर डॉक्टर गिरधारी राम गौंझू, सी डॉक्टर कुमारी बसंती और डॉक्टर गिरधारी राम गंजू और डी इक्कर में से केव नहीं। तो 10वां नंबर के उत्तर हो जाता है सी, डॉक्टर कुमारी बसंती और डॉक्टर गिरधारी नाम गंजू। 11 नंबर, प्रत्यय कर सही कथन आहे। ऑप्शन है प्रत्यय दुई शब्द कर मेल प्रति प्लस आय से बहन है, बी प्रत्यय दु शब्द कर मेल प्रत्यय प्लस ये से बन है, प्रत्यय दुई शब्द कर मेल प्रत प्लस आय से बन है और ऑप्शन डी है तीनों। तो 11 नंबर के उत्तर हो जाता है ए, प्रत्यय दुई शब्द कर मेल प्रति प्लस आय से बन है। 12 नंबर, बेलूरा के कहल जायला? ऑप्शन है जे होशियार रहेला, जे पढ़न लिखल रहेला, जे पढ़ल लिखल नहीं रहेला, जे कोने ने बुझे। तो 12 नंबर के उत्तर है का हो जाता संगी मन, कमेंट में देव। हाँ। ये थोड़ा दानी सुना आसान लगे। 13 नंबर, एकर में से भविष्य काल कर भेद कौन वाक्य है के? ऑप्शन है सामान्य भविष्य काल, बी हेतु हेतु मत भविष्य, सी संभाव्य भविष्य काल और डी तीनों। तो 13 नंबर के उत्तर है ए सामान्य भविष्य काल। 14 नंबर, नाव गांव ठाव शब्द केकर उदाहरण रह के? तो 14 नंबर के उत्तर हो जाता है, 14 नंबर का ऑप्शन है निर्नुनासिक, बी अनुस्वर, सी अनुनासिक और डी महाप्राण। तो 14 नंबर के उत्तर हो जाता है बी अनुस्वार। 15 नंबर देखिए जाए, नागपुरी भाषा के और कौन नाम से जाना ना? ऑप्शन है सादरी, गंवारी, सदानी, तीनों। तो 15 नंबर के उत्तर हो जाता है डी तीनों। 16 नंबर, नागपुरी भाषा का जन्म हुए है? तो ऑप्शन है हिंदी, मगधी अपभ्रंश, सी नेपाली, डी गुजराती। तो 16 नंबर के उत्तर है बी मागधी अपभ्रंश। 17 नंबर, भावुक मारे नींदो नाखे परत कैसन वाच्य हिके? ऑप्शन है भाववाच्य, कर्तवाच्य, कर्मवाच्य, एकर में से कोनो नहीं। तो 17 नंबर के उतारा हो जाता है ए भाववाच्य। आगे दिखाइए 18 नंबर, मूल क्रिया विशेषण कर सही उदाहरण आहे। तो 18 नंबर के ऑप्शन है अचके, घरी घरी, माझे माझे, एक बेर। तो 18 नंबर के उत्तर क्या हो जाता है बी घरी घरी। 19 नंबर, नई समास, नई समास कर उदाहरण हिके? ऑप्शन है प्रेम कथा, साहस कथा, बाल कथा, परी कथा। तो 19 नंबर के उत्तर क्या हो जाता है? तो एक उत्तर हो जाता है डी परी कथा। 20 नंबर, मैना और बूट कैसन मघे कर कथा हिके? ऑप्शन है प्रेम कथा, साहस कथा, बाल कथा, परी कथा। तो 20 नंबर के क्या आंसर हो जाए? तो 20 नंबर के हो जाए सी बाल कथा। 21 नंबर, लोकगीत सबसे बगरा के मन गावयाना। तो ऑप्शन है जनाना मन, साहस कथा, छुआ मान और डी है ए और बी दुइयो। तो 21 नंबर के उतारा क्या हो जाता है? 21 का हो जाता है डी ए और बी दोनों। 22 नंबर, नागपुरी उपसर्ग ले सही वाक्य आहे। ऑप्शन है शब्द कर अर्थ में नवा विशेषता आवेला, बी शब्द कर अर्थ में बदलाव आवेला, सी उपसर्ग कर स्वतंत्र अर्थ नहीं होवेला और डी तीनों सही। तो 22 नंबर के उत्तर बतावा। तो 22 के हो जाते है डी तीनों सही है। और 23 नंबर, जेकर बिहा नी होए है ओके कहे ना? ऑप्शन है पर, दुल्हा, कुंवार, जवान। तो 23 नंबर के आंसर हो जाता है सी कुंवार। 24, का कर केर कौन कारक कर चिन्ह के? अधिकरण कारक, संबंध कारक, अपादान कारक, संबोधन कारक। तो 24 के आंसर हो जाता है बी संबंध कारक। 25 नंबर, तोहरे मन खात होबा कौन काल हिके? ऑप्शन है तत्कालीन वर्तमान काल, बी सामान्य वर्तमान काल, सी संदिग्ध वर्तमान काल और डी अपूर्ण भूतकाल। तो 25 नंबर के भी उतारा उत्तर कमेंट में दिया। 26 नंबर, सरस्वती कर बिनती काले कर जायला। ऑप्शन है पैसा ले, धन ले, छुआ पुता ले, लूर ले। तो 26 नंबर के उत्तर डी हो जाता है लूर ले। 27 नंबर, एकर सही अर्थ बुझू। पत्ता आदमी कर कामे, फर जानवर कर कामे। तो एकर उत्तर एकर ऑप्शन है मुनगा, कोयनार, सरई, बर। तो 27 नंबर के उत्तर कमेंट में दिया। 28 नंबर, नागपुरी में कै गो कारक आहे? ऑप्शन है 6, 7, 8, 4। तो 28 नंबर के उत्तर हो जाता है 28 के सी 8। आगे देखिए 29 नंबर, नागपुरी भाषा ले कौन कथन सही है? ऑप्शन है लिंग कर पता संज्ञा से चलेला, क्रिया कर लिंग हर घड़ी एके रहेला, सी कर्ता या कर्म कर मुताबिक लिंग नी बदले, और डी तीनों सही। तो 29 नंबर के उत्तर हो जाता है डी तीनों सही। 30 नंबर, जोन शब्द से कोनो जिनिस, ठाव, भाव चाहे नाव कर बोध होवेला उके कहना। ऑप्शन है संज्ञा, सर्वनाम, वचन, कारक। तो 30 नंबर के उत्तर हो जाता है ए संज्ञा। 31 नंबर, नागपुरिया सदानी बोली का व्याकरण केकर लिखल व्याकरण है के? तो ऑप्शन है doctor Umesh Nand Tiwari, B Rev Conrad Boucaud, C pro Kesari Kumar, D father Peter Shanti Naurangi. तो 31 नंबर के उत्तर हो जाता है ए डॉक्टर उमेश नंद तिवारी। 32 नंबर, मांदर बनेला। ऑप्शन है काठ, माटी, चमड़ा, तीनों। तो 32 नंबर के उत्तर उत्तर कमेंट में देना। और 33 नंबर, इकर में से कौन गीत बिहा में गावल जाएला? ऑप्शन है सोहर, झांझन, लैर, उदासी। तो 33 के आंसर हो जाता है सी लैर। 34 नंबर, ई बुझवल कर सही जवाब देऊ। हरियर बिलई चरका पोंछ, नी जानबे हले मोके पूछ। एक ऑप्शन है मरचाई, मुरई, गजरा, आलू। तो 34 नंबर के उत्तर कमेंट में दिया। 35 नंबर, 3 कौड़ी साहू कर लिखल नाटक के? ऑप्शन है सपूत, ठाकुर विश्वनाथ शाही, सी बंधुआ मजदूर, और डी अखरा निंदा गेलक। तो 35 नंबर के उत्तर हो जाता है सी बंधुआ मजदूर। 36 नंबर, महात्मा गांधी का जन्म कहाँ हो रहे? ऑप्शन है बिहार, झारखंड, गुजरात, पंजाब। तो ये 36 नंबर के भी उत्तर कमेंट में दिया। 27, 36 नंबर के भी और 37 नंबर देखा, ये बिरसा मुंडा कर जन्म कहिया हो रहे? तो एक भी ऑप्शन है 15 नवंबर 1975, 15 नवंबर 2000 ईस्वी, 15 नवंबर 1875, 15 नवंबर 1900 ईस्वी। तो एक उतारा भी कमेंट में दिया। और 38 नंबर, भविष्य काल कर उदाहरण है के? ए मोय पैड़ ही, और बी दीदी बेलाय रहे, सी मंगरा आवी, डी छुआ नहात रहे। तो 38 नंबर के उत्तर हो जाता है सी मंगरा आवी। अब हमें 38 के बाद 39 नंबर देखे ये चौक कर उल्टा शब्द ही के। ऑप्शन है चोखनी, तेज, चोखा, मोथर। तो 39 नंबर के उत्तर हो जाता है डी मोथर। एकर में से नागपुरी ले सही वाक्य होवी? ऑप्शन है मोय जम्बो, मोय जाबो, मोय जाबा, मोया जाबू। तो 40 नंबर के उत्तर हो जाता है डी मोय जाबू। 41 नंबर, रोपा रोपे चाहे काम धंधा करे बगरा जोन गीत गावल जायला उके कहना। ऑप्शन है फगुआ गीत, क्रिया गीत, संस्कार गीत, ऋतु गीत। तो 41 नंबर के उत्तर हो जाता है बी क्रिया गीत। 42 नंबर, जोन संज्ञा शब्द से एक से बगरा चीज, जीव चाहे काम कर बोध होवे ओके कहना। ऑप्शन है एक वचन, द्विवचन, बहुवचन, एकर में से क्यों नहीं। तो 42 नंबर के उत्तर हो जाता है सी बहुवचन। 43 नंबर, अति सम्मान सूचक शब्द आए? रौरे, तोय, अपने, तीनों। तो 43 नंबर के उत्तर हो जाता है सी, अपने। 44 नंबर, एदे आवत है ओदे जाथे कर सही जवाब देव। हाँ, ऑप्शन है हाथ, गोड़, आँख, दांत। तो 44 नंबर के का उत्तर हो जाता है? एकर उत्तर कमेंट में सब कर दिया संगी माने। 45 नंबर, यदि राम के बाजार जायक रही तो उकर ले सही वाक्य का हुई? ऑप्शन है राम बाजार गेलक, राम बाजार जात रहे, राम बाजार जाए, राम बाजार जाए। तो 45 नंबर के उत्तर हो जाए सी, राम बाजार जाए। नागपुरी ले सही वाक्य होवी? ऑप्शन है राम खाए लायक हे, राम खाए लागे हे, राम खाए लाए हे, राम खाए लायक हो। तो 46 नंबर के उत्तर का हो जाता है उत्तर? तो 46 को जाता है ए, राम खाए लायक है। संगी मन, तुहिन भी मन में सोचबहा कि कौन एकर आंसर होगी और फिर हम एकर आंसर बताए तो से मेल करबा कि ये मोर सही होए कि ना हुए। 47 नंबर, जेकर ठिन कोनो नी रहेला ओके कहे ना? ऑप्शन है धनगर, अमीर, गरीब, कंगाल। तो 47 नंबर के उत्तर का हो जाए? एक कमेंट में बताइबा। 48 नंबर, फगुआ गीत गावल जायला? ऑप्शन है फागुन, जेठ, आषाढ़, सावन। तो 48 के उत्तर का हो जाता है? तो ए, फागुन में। 49 नंबर, नागपुरी में सा शा कर उच्चारण होवेला? ऑप्शन है सा ख, बी सा सा, सी शा ख, डी सा सा। तो 49 के आंसर हो जाए ए, सा ख। 50 नंबर, एकर में से वाक्य कर भेद कौन है के? ऑप्शन है सरल वाक्य, बी मिश्र वाक्य, सी संयुक्त वाक्य, डी तीनों। तो 50 नंबर के उत्तर हो जाए डी, तीनों। 51 नंबर, तांडव नाच के कराना? ऑप्शन है शिव, विष्णु, राम, रावण। तो 51 के आंसर हो जाए ए, शिव। 52 नंबर, मंजर भाग 2 का संपादक है के? ऑप्शन है डॉक्टर कुमारी बसंती, बी शकुंतला मिश्र और डॉक्टर उमेश नंद तिवारी और सी डॉक्टर गिरिधारी राम गंझू और डी डॉक्टर अशोक बड़ाई। तो 52 नंबर के आंसर हो जाए बी, शकुंतला मिश्र और डॉक्टर उमेश नंद तिवारी। 43 नंबर, 53 नंबर, लौरी के और का कहना? तो क्या ऑप्शन है पाइना, पैना, पाइना, सोटा, तीनों। तो 53 नंबर के उत्तर हो जाए सी, सोटा। 54, दिन रात पानी पियो ना, मुद्दा प्यासे रहो ना। ऑप्शन है कान, रोड, पुल, आँख। तो 54 नंबर के उत्तर हो जाता है सी, पुल। 55 नंबर, ऊ मूल ध्वनि जेकर खंड नी करल जाए सकेला ओके कहे ना? एकर उत्तर हो जाए शब्द। ऑप्शन है शब्द, वाक्य, संज्ञा, वर्ण। तो 55 के उत्तर हो जाए डी, वर्ण। ध्वनि प्राण के? ऑप्शन है वाक्य कर, शब्द कर, वचन कर, स्वर कर। तो 56 के उत्तर हो जाए बी, शब्द कर। 57 नंबर, नागपुरी लोकगीत में कौन बाजा संग नी देवेला? बाजा संग नी देवेला? ऑप्शन है बांसुरी, मांदर, नगाड़ा, बीन। तो 47 के उत्तर का हो जाए रौर मने कमेंट में बतावी 57 के। और 58 नंबर, सामाजिक कहावत कर भेद कौन नी लागे? ऑप्शन है जाति संबंधी, बी नारी संबंधी, सी ऐतिहासिक संबंधी और डी भाग्य संबंधी। तो 58 के उत्तर हो जाए 58 के बी। तो आगे देखिए हमें 59, महात्मा गांधी केकर लिखल रचना आहे? ऑप्शन है नईमुद्दीन मिर्दाहा, करमदयाल, धनीराम बख्शी, डी हरिनंदन राम। तो 59 के आंसर हो जाए ए नईमुद्दीन मिर्दाहा। 60 नंबर झारखंड राज्य कर राज्यपाल कर का नाम लागे? तो एकर ऑप्शन है रघुवर दास, बाबूलाल मरांडी, शिबू सोरेन, द्रौपदी मुर्मू। तो एकर आंसर है 60 के रौर मने सभी जानत होबा। 60 के आंसर है डी द्रौपदी मुर्मू। 61 नंबर एकर में से कौन श्रेष्ठ साहित्य नहीं लागे? ऑप्शन है उपन्यास, कहानी, कविता, लोकगीत। तो 61 के आंसर हो जाता है डी लोकगीत। 62 नंबर तोय लिख रहीस कौन काल हिके? ऑप्शन है पूर्ण भूतकाल, सामान्य वर्तमान काल, सामान्य भूतकाल, सामान्य भविष्यकाल। तो 52 नंबर के आंसर हो जाए और 62 नंबर के ए पूर्ण भूतकाल। 63 नंबर लाल मटिया पिसल हरदी गुड़ा चाउर शब्द कौन समास कर उदाहरण आहे? तो 63 नंबर के उत्तर हो जाए बी क्रमधार्य। 64 नंबर छाहिर का उल्टा शब्द हिके? ऑप्शन है गर्मी, छाहिर, रौद, पानी। तो 64 के उत्तर हो जाए सी रौद। 65 नंबर कुकुर सियार के धरलक वाक्य नागपुरी ले सही है? सही, गलत, पता नहीं, एकर में से क्यों नहीं। तो 65 नंबर के उत्तर हो जाते ए सही। 66 नंबर दुधगर के कहल जायला? दुधगर के कहल जायला? जे पानी देवेला, जे भात देवेला, जे पानी और भात देवेला, जे दूध देवेला। तो 66 नंबर के उत्तर का हो जाए एकर कमेंट में और मने बताइबा बतावी। अब 67 नंबर प्रेम कर अभिन्न पुट मिलेला? ऑप्शन है ए लोक कथा में, बी निबंध में, सी लेख में, डी नाटक में। तो 67 नंबर के उत्तर हो जाए ए लोक कथा में। 68 नंबर पिलवा छुआ लंबा शब्दमन केकर उदाहरण हिके? एकर ऑप्शन है एक वचन, बहुवचन, द्विवचन, एकर में से क्यों नहीं। तो 68 नंबर के उत्तर हो जाए ए एक वचन। यहाँ 69 नंबर झांझन गीत गावल जायला? ऑप्शन है बिहा में, जन्म में, मृत्यु में, मुंडन में। तो 69 नंबर के उत्तर हो जाए बी जन्म में। 70 नंबर पहली के नागपुरी में कहे ना? ऑप्शन है बुझवल, कहावत, मुहावरा, मंत्र। तो 70 नंबर के उत्तर हो जाए ए बुझवल। 71 नंबर सपूत नाटक में कै ठो दृश्य आहे? ऑप्शन है 3, 4, 5, 6। तो 71 नंबर के उत्तर हो जाए डी 6। 72 नंबर झारखंड राज्य कहिया बनलक? ऑप्शन है 15 नवंबर 1999, 14 नवंबर 2000 ईस्वी, 15 नवंबर 2000 ईस्वी, 15 नवंबर दिसंबर 2000 ईस्वी। तो एकर उत्तर राउर मने कमेंट में देवे। 73 नंबर हेठे कर कौन संज्ञा दुयो ले ले व्यवहार करे जायला? तो 73 नंबर का ऑप्शन है काड़ा, बकरा, धांगर, कुकुर। तो 73 नंबर के आंसर हो जाए डी कुकुर। 74 नंबर झारखंड कर उपराजधानी कहाँ आए? ऑप्शन है रांची, देवघर, दुमका, धनबाद। तो एकर आंसर भी कमेंट में राउर मने देवे। 75 नंबर शिष्ट साहित्य कर उदाहरण आहे? ऑप्शन है कविता, कहानी, नाटक, तीनों। तो 75 नंबर के आंसर आहे डी तीनों। 76 नंबर, दुसुट भेड़ा लोक कथा में भेड़ा के परेशान करेला? तो ऑप्शन है बूढ़ा के, बुढ़िया के, छुआ के, तीनों के। तो 76 नंबर के आंसर हुई बी, बुढ़िया के। 77 नंबर, नागपुरी लोकगीत के कई भाग में बांटे जाय है? 3, 4। आज इतने संगी मनन कमेंट में बताई कैसन आए, फिर आगे हमें देखबे। रोन मन के सबके जोहार।